जेको हींअर कल्ह खां पोइ थर में जेको बरसातूं पियूं आहिनि हिन में जेको असां मारू माण्हू ॾाढा ख़ुशि थी विया आहियूं। असांजूं ॿनियूं ॿारहं जेको साफ़ करण लॻा, असां ॿनियूं पोखंदासूं, अलाह कंदो त वरी बरसाति ईंदी। अॼु बि गर्मी ॾाढी तेज़ आहे, इनशाला अलाह ताला कंदो त बरसाति ईंदी, असां मारू माण्हू ख़ुशि थींदासीं। रोडनि जो जेको गुज़र सफ़र हिकु त चौपाई माल ते आहे, ॿियो बरसाति ते आहे। बरसातूं पवंदियूं आहिनि तॾहिं थरी माण्हू जेके तमामु घणा ख़ुशि थींदा आहिनि, छो त हिते जे माण्हुनि जो गुज़र सफ़र जेको बरसाति ते बि आहे, गॾोगॾु चौपाई माल ते। बरसातुनि बिना जेका थर जी ज़मीन आहे उहा आबाद नथी थिए। बरसातूं पवंदियूं आहिनि तॾहिं थरी माण्हू जेके ज़मीनूं आबाद कंदा आहिनि। ऐं थर ज़िलो जेको 16 लख आबादी ते मुश्तमिल आहे, हिन ज़िले में जेको हिते आबादी आहे जेका उहा सारी बरसाति ते दारोमदार रखे थी। ऐं बरसातूं पवण हींअर जेके बरसातूं पयूं आहिनि आगाटी सावणी रुत जूं, हिन ते असीं जेके इलाही घणा ख़ुशि आहियूं। ऐं जेके हिते हाणे तफ़री लाइ बि वॾा तफ़री लाइ माण्हू जेके आहिनि ईंदा, ऐं असीं तमामु घणा ख़ुशि आहियूं। ऐं असीं हाणे ॿनियूं आबाद कंदासीं। गुज़िरियल साल जेको बरसाति त पई, पर फसल जेको माकड़नि वग़ैरह सॼो चट करे छॾियो। हाणे जेको हिन भेरे ही आगाटी मौसम में बरसाति पई आहे, हारी नारी सभु ख़ुशि थी विया आहिनि ॾाढो। ख़ासि करे बरसाति थर ते जॾहिं बरसाति पवंदी आहे तॾहिं हिकु थरीअ जे जेको चहिरे ते मुर्क ईंदी आहे। मुर्क थरीअ ते था बि मोरनि जा टहक जेके आहिनि, मोरनि जूं आवाज़ूं तॾहिं ई गूंजदियूं आहिनि जॾहिं बरसाति पवंदी आहे। हरण जा छाल, हरण जा टिपा ऐं माल मतण पखी पखण सभु ख़ुशि थींदा आहिनि। बरसाति पवण सां काफ़ी फ़ाइदा थींदा आहिनि थर में।